माजिद खान और मेरे दोस्त राजा अमजीत साहब, राजा नायक साजिद साहब और असन मोहतरम असद साहब, आबद सुल्तानी साहब, साजिद साहब, माजिद साहब की ऐसे और मौलवी फाजल साहब साउथ अफ्रीका और मेरे ब्रदर जनाब खालिद साहब, मोहम्मद उस्मान, माजिद आकाश, मोहम्मद रासब खान, शहजाद खान, रहमान रासब, साजिद परदेसी और महमूद शेराजी, स्पेन ग्रुप, इन्होंने खसूसी जहाज नाल और असने बुजुर्ग मोहतरम जनाब पापा करामत दुखी, इन्होंने खसूसी जहाज कई फुलानिया दो जोला ता पारू किसे आला बारी आवो कदे आखो ता मैं बोला ता पारू किसे आला बारी आवो कदे आखो ता मैं बोला ता पारू किसे आला बारी आवो सिरी खुलिया ता लमे लमे वार ता मिकी बड़े सुने लगे ओ मारो जंदीरे ता जुलो मरना ता मिकी बड़े सुने लगे ओ भाई पारू की साला मारिया अगू जी करी बोलो ना बड़ी प्यारी जी गल बाबा ग्राम जी ओ कच्चा कोठा जो मैं ना ता सत बारी जी मैं करम कदे माया यो मैं ना ता सत बारी जी मैं करम सिरी खुलिया दल में लमे वार ता पेपर देन जाना माया रखी ता काला शार ता पेपर पारू माया आले मार नहीं अखी खोली दे तू नक माया ओ पारू माया आले मार ना ओ तेरी खुले दा जम कर मार ओ मिकी बड़े सोने लगी ओ मारो जंदीरे दा दुलो मारे नाल ओ मिकी बड़े सोने लगे खान शहजाद खान और साजिद भाई इन्होंने सुशी जहाज अनन भाई पारू माया आले मारना बल्कि आले लोकन ते इन के माये नशा कह ओ जिते कुड़ी तेनु ली गिरिया ता सत वारी जी करी समो तेरे आले नु डी गिरिया ता सत वारी जी करी सा सिरी खुलिया दल में लमे वार ता पेपर देन जाना माया रखी ता काला शार ता पेपर इजाज दुबई वाजिद यूके एंड साजिद चौधरी ओ युवा जगे लते ठिक यारी अनन वे पारू माया आले मारना रिया तू बोलिया ने एक बारी तो बड़ी प्यारी जी गल ओ युवा जगे लते ठिक यारी तजे मड़ा माया यो ता तू बोलावा मैं की बारी ताजे मड़ा माया यो
ਹੋਇਓ ਸਿਗਰਟ ਲਾਈ ਗਏ ਸੋ ਓ ਕੋਈਓ ਸਿਗਰਟ ਲਾਈ ਗਏ ਸੋ ਓ ਜਿਲਾ ਪਾਰੂ ਆਲਾ ਮਾਰਿਆ ਤੁਸਾਂ ਕੰਨੀ ਕਤਰਾਈ ਗਏ ਸੋ ਓ ਜਿਲਾ ਪਾਏ ਆਲਾ ਮਾਰਿਆ ਓ ਸੇਰੀ ਖੁਨੈ ਦਾ ਚਮਕਣ ਵਾਲ ਓ ਪੇਪਰ ਦੇਣ ਜਾਣਾ ਪਾਇਆ ਰੱਖੀ ਤੈ ਕਾਲਾ ਸਾਲ ਓ ਪੇਪਰ ਪਾਰੋ ਜਿਹਨੇ ਮਾਈਏ ਆਲਾ ਮਾਰਿਆ ਤੇ ਤੁਸਾਂ ਕੰਨੀ ਕਿਤਰਾਈ ਗਏ ਹੋ ਬਾਬਾ ਕਰਾਮਤ ਜੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ ਉਹ ਕੋਈ ਨੀਲੇ ਪੀਲੇ ਬਾਲ ਹੋਏ ਨੀ ਤਾਂ ਮਾਏ ਨੀ ਬਾਲ ਸੁਣਿਆ ਦੋਸਤਾਂ ਕਈ ਅਸੀਂ ਸਾਲ ਹੋਏ ਨੀ ਤਾਂ ਮਾਏ ਨੀ ਬਾਲ ਸੁਣਿਆ ਵੋ ਸਿਰੀ ਖੁੱਲਿਆ ਤਾਂ ਲੰਮੇ ਲੰਮੇ ਵਾਲ ਤਾਂ ਪੇਪਰ ਦੇਣ ਜਾਣਾ ਬਾਇਆ ਰੱਖੀ ਦਾ ਕਾਲਾ ਸ਼ਾਲ ਤਾਂ ਪੇਪਰ ਦੇਣ ਜਾਣਾ ਡੰਡੀਆਂ ਨੇ ਬੰਨ ਮਾਇਆ ਉਹ ਜਿਲੇ ਮਾਇਆ ਆਲੇ ਮਾਰੇ ਨਾ ਤੈ ਕਿਤੇ ਕੰਨ ਤੁਸਾਂ ਬੰਨ ਮਾਇਆ ਉਹ ਜਿਲੇ ਮਾਇਏ ਆਲੇ ਮਾਰੇ ਨਾ ਕਿਤੇ ਕੰਨ ਤੁਸਾਂ ਬੰਨ ਮਾਇਆ ਉਹ ਜਿਲੇ ਮਾਇਆ ਆਲੇ ਮਾਰੇ ਨਾ ਉਹ ਸੇਰੀ ਖੁਨੈ ਤੈ ਚਮਕਣ ਵਾਲ ਉਹ ਪੇਪਰ ਦੇਣ ਜਾਣਾ ਮਾਇਆ ਰੱਜੀ ਤੈ ਕਾਲਾ ਸਾਲ ਉਹ ਪੇਪਰ ਲੋ ਦੋਸਤੋ ਫਰਮਾਇਸ਼ ਕਰਨੇ ਖਾਨ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦ ਖਾਨ ਖਾਨ ਸਾਜਿਦ ਬਾਈ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਖਸੂਸੀ ਜਹਾਦ ਇਹਨਾਂ ਨੇ ਖਸੂਸੀ ਜਹਾਦ ਨਾਲ ਦੋ ਚਾਰ ਮਾਈਏ ਜਨਾਬ ਅਸਨੇ ਬਰਾਦਰ ਗੁਲਫਾਮ ਅਸਰਤ ਸਾਹਿਬ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨਾ ਬਿਸਮਿਲਾ ਜੀ